त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, हमर पारा म बहुत मारा मारी चलत हे अउ पीछे देख सकत हो भीड़, बहुत ज्यादा ही कुछ लड़ाई झगड़ा होवत हे। आजकल का हे, लइका मन भी गुंडागिर्दी म उतर चुके हे। चाकू छुरी से लेके ब्लेड व्लेड सब धरथे ई मन ह। हमू मन ला झगड़ा करे म डर लगथे, कहीं हमन ला रात कन पिए पाए म गेत के मार मत देवय कहिके भारी डर लगथे यार। बात तो सही है। काय रात के भाटापारा से कमा अमा के आथन हमाली ले, का पता साइकिल आइकिल रुकवा के ये अतना झन देखत हव, छुरा चाकू मार दिस त काय कर लेबे संगवारी हो। एक तो नान नान लइका हे मोर घर म संगवारी हो। अब अरे झूठ बोल रहा है। आप मन ला कहाँ से बताऊं मैं, आप मन ला लेके चलता हूँ मैं यहाँ। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। कोन ला मारे रे, कोन ला मारे? इही ला मारे का बेचारा ला? देख सकत हो बेचारा ला कतना मारे हे, आज सूझ गे बेचारा। ये ला मारे रे। क्या बोला तूने? तो संगवारी हो, जइसे कि आप मन देख सकत हो, हमर पारा म अइसने लड़ाई झगड़ा होते रहिथे अउ आप मन ला भी मार खाना हे तो हमर खैरी गांव म जरूर आहू। नहीं। कि जइसे आप मन देख सकत हो, ये हमर बहुत जाने माने गुंडा हे मन। ये जतना ही दिखत हे, छठे बदमाश हे, गुंडा हे। अउ ये भाटापारा के सबसे बड़े गुंडा, दिखा सकल, दिखा, इधर दिखा सकल। इसको कहते हैं प्यार से हम लोग चट्टू। यू बेचारा मार खाए, यही लइका मन मारे मिलजुल के। ले ले भैया, लड़ी झगड़ा मत कर। हो गया, चला घर जाओ, ठीक है। हाँ। चला घर।